पातितिमरी त अप्पे इके वेशभूषा भाषा त संरक्षण पनि क्वाङ्गी चमी माझा बादिम तक एम्बाइङ मुलखिम के अवधारणा चेगु एकदम दक्तङ कदिङ आफू गई माप्पा त सिम पावा आना माप्पा त ज्ञान पाया जोगे पानी माझाम के गई क्वाङ सारिखिम पाना ठङ दिखेर मेकेङ अन्त्येष्टि ये पाया, मेकेङ शुभ कार्य ये पाया, अप्पे थौ मेकेङ पाया खेदा गेख होला। एम चाहिँ गु चाहिँ मखङ पाचो दाङा पस्टेदी होइसा पाया कदिङ। अब आर्थिक में जाम खेदा जाम, भौतिक मारा पासोमा पाने जाम। एखे यति क्वाङ चाहिँ पाइजिल याखेदा मारे, पुस्ता पुस्ता ला नोथाइके अनिन्ता पुस्ता दमी गाचा दम माराई माप्पा मेवारे छ दासो माम गुनासो पाचो मादिमला, गई इके सन्तान माजाम मेला दाचम कारण मिय एम चाहिँ गु बेसरिङ दक्तङ मे हो गुङ्गाल अखम खाले सोच पानी थुमतङ वक्त मधेसला अन्तिम the Falkland island दाना ठोङदी 85 साल 1985 साल के सेप्टेम्बर अक्टोबरलाई चाहिँ मेके सरसफाइ पथा कङ्ला चदिम त काफाला त गुगेलै परे मादिम मुखमी गाचा गुचुक the माला थिङ मानु गई नोथालाई अंसिया त इके नोथाम बेबाचा दके लागि गई क खुड्किलो माजिल तिगी आदा ग्याल दिम दिमे कतिङ गई दिला आमदमी गईलाई तो तिसमी वर्ष दिन the कखे जोङनै त माजोङ। हप्पेलाई सेवा बाहिङ च्यानल कोसोबा देश विदेशी बा हप्पे ngapsidoलाई सेवा पसंगु धेरेन सुस्त त बाहिङ आना फेरि कङ समाजसेवी आचा ओखलडुङ्गा बर्नालु सिनपा 5 बर्नालु ते गिक्सो जलसुमा मेम खापेदिङ ओकेतिर आङाचा त बमे आमदनु के बातचीत पाचुके लागेको रातेम्ब को आमद चाहिँ अनि पापा केनिङ बखत बहादुर राई बाहिङ अनि मामा अगम सरी राई बाहिङ को अनि किकी अगम सिंह राई बाहिङ के कङ मात्र तावा आङा चादो श्री चन्द्रबहादुर राई बाहिङ ज्यू बमे गनेले सेवा बाहिङ च्यानल दिङ आचा। ओके अप्पे बाहिङ च्यानल दिबो आइके गाचा नोकपे चादो इके रद दलाई ओके धेरै धेरै सेवा ब। हजुर गाचा गनी ओखलडुङ्गा के बर्नालुदी 2009 सालदी जन्मदिन तानिम हैन मखना के हम बक्तानी ओखलडुङ्गा दिम अवस्था। ओखलडुङ्गा दिम इके अवस्था त गइमी हप्पे था तानाङ ब तुतायामिङ ब मखमिङ बक्ता आखाना चाहिँ इके ओखलडुङ्गा यो गाडी के सुविधा त लाम के सुविधा झक्ता बलबहादुर किकी के पहलमी मेकेसम्म झक्ता के आखाना त स्वर्ग खङ दुम होला खमे नाइसिंग नाच्छु चाहिँ तर इके बानी आदत बिहोरा त चाहिँ आकाची घटे तिमसँग लाताक गई धेरै चाहिँ सेन्तेरनपट्टि लागे तिम ताम चाहिँ के इके आकाची गाचा त किङ पहल आकाची गई कमजोर थिया कनि इके बेबाचा त मेत्ति रिमख ते पाख मा नाइसिंग गई मिङ इके बेबाचा तलाई अब इके अप्पेथोक पाती तिम्रीदेखि लिएर अप्पेथोक चेन्चो रोक्चो पर्ने त गई मिङ हो तर गयौँ पानी माझा पाखमै महसुस चाहिँ दिम गाम्बक अब चाहिँ झाम खेदा गई हप्पे दिम याक कङ पाताया आकोङ में चामी मेम त आके सुधारे पाथा the खेदा बा गई दिला अकाची रिम दिम सकी के फेरि हामी के रद के पाती तिम्री त हप्पे इके वेशभूषा भाषा त संरक्षण पाने कङ्गी चमी माझा बादिम तक एम्बाइङ मुलखिम के अवधारणा चेगु एकदम दक्तङ कदिङ आफू गई माप्पा खेदा सिम पावा आना माप्पा खेदा ज्ञान पाया मारे त गई गई इके सेक पछि त हप्पे गई जाम माथि माख नाइसिंग कदिङ गुयख जोङ्ना तिना माराइमा अब खेदा बाइङ मुलखिमलाई चाहिँ हस्टेदी होइसे पाता नोथाला अथवा कोही ठाउँ जोङ्ना तिना अनु झाम खेदा गाल्लालाई दिन्छ माखेदा खे नोथाला चाहिँ टेवा पाथा चाहिँ गुए लामसङ रातिमा है एके इके बाइङ रद दके। इके हप्पे थोक संरक्षण पाने झामला दा आचै विचार थिङ अके लागि हजुर। ए गाचम सही दा तनी अखना चाहिँ बाइङ किरात मुलुक हिम्मी काठमाडौँ गरे देश विदेश लाङ देलङ देलिङ यो एकिङ पिसोमा मी पढे पा हिसाबमी अथवा कुनै व्यवसाय पासो बक्चु हिसाबमी एके पि अब हामी इके समुदाय दो म्यामके लागि चाहिँ बाइङ किरात मुलुक हिम्मी सामूहिक सारी हिम हप्पेलाई चाहिँ कङ इके सारी तो चमे तुम्लो यालो पादिका कङ चाहिँ सारी खिम के मेना पानाबो म्याम दिका निम चाहिँ ने रु 15,000 सहयोग पान्ता निम्बो को मितिङमा गनी बाइङ किरात आजीवन सदस्य बनी गनी ब्रिटिस लाउरे 2027 सालले लाएदिमा अमरु को ब्रिटिस the बक्तानिना को एम समाज सेवा पचम इनीलाई गिक्सो मेना इनी गोवा पाप्ता नि। समाज सेवा पचके लागि चाहिँ अके गो गिक्से दिमता दाखेदा गो ngaला अब मधेसला समाजमा बके दिङ बु मधेसला माला चुम विचार बक्ता तर नोथा नोथा काची मकै में वातावरण the बुझे पाने दिमता कदिङ नोथा नोथा देख मुरुमा बखेदा कङ घडेरी त जापजुल छ पर्यो दासो घडेरी जापजुल तङ मेम 40 साल पिली होला साल ठक्कै गुथामा तङ मेति कदिङ फेरि नोथाको 44 साल the मकैदेखि पुराङ प्लन्सर राति रातिम पछि गु खिम पातङ गु खिम पाती बेला अके नाम नामी बेसरी रुतामे खिमिए पासोङ भंगा मखना चाहिँ गु अब दब मुरु चाहिदी मारे चाहिँ के त अब आफामी अख तलमाथि दिम्सोमा राखेर बाजी थातीदेखि अलग दिम्सो माखु पास्छो दामे दाचो मेलो बुझे पातङ मखना मेत्तिका अब गु मधेस लाङका ख इके रदिके कङ जमात खडा पाचो सोच मखनादेखि अके लागि दिम तक गु मेमके पहल निकै पातङ मेम पासो पासोङ गेनाय गु मुरु जुटे पानी माछा पुवाक बल्ल 64 सालदेखि चाहिँ गु फेरि पहाडमा लासो मामी आखाना गुमा कतङ अख दब गिङ्ना जल्ना ढङदिङ देखिङ प्नस्च विचारमी बगाम बक फेरि एकै काठमाडौँ ती कङ इति कला खिमथिङ इटरिदी the आकाची ngoलोङ ब क इके ओखलडुङ्गा दिमे खिम दय आखानाङ माप्री चवार्चो दासो मामी क जब अकैला गयो सारीले दिखा ठङनुङ गई अन्तिम the पाचम ठङ चाहिँ गई माझिम सियागा मकतिम प्लन्सी मानुवा दा हिसाबमी गु आखाना अक्सर लागे तिम घामे। ए गनी इटरी यो खिम थिनी एके ललितपुर गरको दियो खिम थिनी एम बेसरीमा कुरा हो कि पिपी के आशीर्वाद गनी मेजुन इनिके प्रगति मेहनत में एम पान्ता निम्ब को इनिके हना बेबा छ त कि सोडा थिनी नि। बेबा छ त ओके 3 बहिनी को भाइ हो बेबा छ त आखाना आम the कोही आतोला भमे कोही एम गेथाङ भमे। ए बेसरीमा गाचा एम गनी बाइङ किरात मुलुखिम के आजीवन सदस्य दिमचुम नातामी गनीमी धेरै बाइङ समुदाय संस्था पाना तेदी चाहिँ सहयोग पान्ता निम्ब सामाजिक काम पान्ता निम्ब जस्तो मुरुदरी आखा दलाई सहयोग पाचुमदेखि गेलै गनी छुटे दिम तानिमा अब एम प्रेरणा र बक्सुङ ब एम चाहिँ गुकु हप्पे इके समुदायके लागि कङ प्रेरणा के मिनाब को बाइङ किरात मुलुखिमी एम सामूहिक सारिखिम के ngolo योजना पानाब एममा पाहादा दिल्ला इके मेना समुदाय रिप्तासो इके चाचा यो दके लागि लामे मादिम अचामी एम सामूहिक सारिखिम पाहा मात्रै दिल्लामे कङ मेना इके तुम्लो यालो को इके समुदायलाई कक ठाउँ जिल्ने झाम दाचम मेना चाहिँ योजना पासुङ लानाब एम सामूहिक सारिखिम पाच दुखो खोपेलुङमीमा लेता इनिके विचार they हप्पे देश विदेशी ब इके माइ ngapसिद आफा नेपाली ngapसिदलाई एम सहयोगको लागि मार्दा लाम्ने एम सहयोगको लागि चाहिँ इके बायुङ मुलुखिम the आबद्ध गयो बायुङ रद रद बुसा the दाचम चलन थिए गयो गयो गेला बयाखेदै गेम देश the बयाखेदै हस्ते the हिसाब पाएको दिङ अब आर्थिक में जाम खेदा जाम भौतिकमा र पासोमा पाने जाम एख यति क्वाङ चाहिँ पाइजिल याखेदा मरे पुस्ता पुस्ता ला नोथा इके अनिन्ता पुस्ता दमी गाचा दम मारै मापामे अरेछ दासोमा गुनासो पाच मादिमला गई इके सन्तान माजाम मेला। दाचम कारण मिय एम चाहिँ गु बेसरिङ दक्तङ में हो गुंगाल अखम खाले सोच पानी थुमतङ वक्त मधेसला तर गु मेम पानी माचा पुआम कारण मी आखाना सिमी पान्ता गइङ गइङ पान्ता बाइङ विङ पान्ता इकेङ ते हो क झापासम्म गइमी सहयोग चाहिँ पोक्चङ दाङा गु चाहिँ के हप्पे बाइङ रदलाई चाहिँ गेला बयाखेदै अन्तिम दिँदा गयो अन्तिम पाचोके लागि त कङ अन्त्येष्टि पाती खाइ ठाउँ चाहिदिउँ गई अब सहर बजार याके ठाउँ the जग्गा जाम याके दिन मेके पाएन हप्पे थोक गई मिछाइ छु हप्पे थोक जोगे पानीमा जाम के गई कङ सारीखिम पाएन ठाउँ दिखेर मेकेङ अन्त्येष्टि ये पाया मेकेङ शुभ कार्य ये पाया हप्पे थोक मेकेङ पाया खेदा गेख होला। एम चाहिँ गु चाहिँ मखङ पाचो दाङा तर अब गु कङ माबया माबङा गई मात्रै माबया आफै बमे कुना काप्चा गेकेला ब आदो थिया कोला नुङ माथि आदोला ये गइमी हप्पे संरक्षण पासौँ लायक हप्पे के सरसल्लाह अनुरूप गेक्से मामी लाचो दासो गई पाचो दाङा गुचे। हजुर सही दाता निगा छ त गई इनिके सधैँ सहयोग दिम सोंगराला इनिके मुलु अधि दिम सोंगराला एम हप्पेलाई हो एम मुलु खिमे पाचो लामना चाहिँ कङलाइमा एम हप्पे एम च्याङमा खादिङ भयो इके बाइङ प्रोचा दलाई ngप्सी दलाई चाहिँ एम दिल्लाम इके पिढीलाई रिम अदिमला जुब्बा दिमला कङ लाम धेसेला ब्लसेला दासोङ गई पानाबो एम the इनिके साथ सहयोग दिम तम्बो मेम the बाइङ किरात मुलु खिम के तर्फलाङ अनि बाइङ च्यानल के तर्फलाङ इनिलाई हक्सिङ हक्सिङ आनिमा खोलाबो कोकोङ इतिवा लो फुन्तङ गनी ब्रिटिस लाउरे दिम तनिना गनी वार दिला छ दिम तकि मादिम गेखम बोक्तनी इनिके लाउरे जीवन इति दानी हदा बेसरी मादिम अलग को आ दर्शक दलाई गु चाहिँ अब अकाची भाग्यमनी the ठिकामे भाग्यमनी दिमती रहेछ गु लाउर लातीके 5-6 ठाउँ मुखमे घाचा गुचुक चाहिँ दिमता तर आमान्य सामान्य बन्दुक पोख्छ मामी भिडे दिन्छ मादेमा अन्तिम the फकल्यान्ड आइल्यान्ड दाना ठाउँ the 85 साल 1985 साल के सेप्टेम्बर अक्टोबरलाई चाहिँ मेके सरसफाइ पाथा कङ लाचो दिमता काफाला त गुगेलै परे माध्यम मुखमे घाचा गुचुक the ए गनी लक एकदमै भाग्यमानी भनिस म्याम देलदी गनी बेबाचा बक्तनिन इनिके बेबाचा जीवन गेहम बक्ता इनिके राम साम the गेहम बक्ता देल गु the बर्णालु दिम ngप्सी the गेहम बक्ता मे याखनम इनि मिम खादिबो इचिन the meme खादिबो अर्दनी दब देल दिम दुखा सुख आबैके मुखना मे लाम यो मा बवा खेतीपाती the यो मेती पानीमा जाबा मेम तरे ओके the पापा 5 वर्ष रुता मेके मिनामी मुखना टिभी दातामे मेम टिभी मी गर्दाखेरि देलदी निकै साह्रो ब्रे मेखे त ए एम फल्ना कि पापाम the plan ताकसेम दाखमे वातावरण बक्ता तर मिसन हस्पिटल the अमेरिकाने दसी सामिचल पुराता सिके मेके मिसन हस्पिटल सुरुवात पत्ता सेमपछि मेके पापा लासो मामी 2 वर्ष मेकेम दबाई जामता मेके चाहिँ पापा निम्ता मेमपछि गु दुखा सुखा मुखमेङ पासौँ भक्ति ठक्कै हके 18 वर्षको उमेर दिमता रहेछ केतिङ एख गल्ला वाल केति कैसे पास्तिन मे आमचमी लाती केतिङ गु लातीमे नभन्दै भर्ती दिम्तिको लाटाके खुट्टा बाटो the परे the माखमे दिमता। हजुर मेना अब अन्तिम the गई बया इनिके कङखङ गनी ते पान्तानी पल्टन ब्रिटिस पल्टन दिमे जो गोर्खा पल्टन ब म्याम दिमे इनिके वार्चा कि दगिसो ब मे खोदिङा इनिके द्याल दिमे गनी सेन्ना सबै वार्चा दलाई चाहिँ एम सामिक सारिखिम अभियान the गोखम खालके सहयोग पामेल दासो गनी दानी खोदिङ इनि सजम केही दाचम बखदा दाने कदिङ अब अके वार्चा त 2-4 जना बमे बया जतिम दासो महसुस दिम खेदा सक्दो सहयोग चाहिँ गई पामया गई मा पाखेदा सिम पावा आना मा पाखेदा ज्ञान पाया एम चाहिँ अके लागि चाहिँ मुख्य गु चाहिँ मुख्य। मिनाङ एमे माने पाङाम बकदिङ गुय अब अकाची ढिलो दिम तसो खेदाइ तर एम असम्भव चाहिँ माब दाजोलाम हजुर। को आङा चन्द्र गाचलाई हक्सिङ आनुमै खलब कि एम गनिम दानी खो आनामा पाए गेन पाया गैमीमा पाया सुमी पावा एम एमेङ मेना सजम लाई मेना पासुङा हप्पे देश विदेशी बा गै ngapsi the गिसो लो the गैमी माजोक्सो मातिसम पानाङ बहादाइ इक्के दिल्लामे चाचा यो the के गै लाम धचब ब्लोचब खो लाम कोइसो पाचब मेम के लागि हप्पेमी सामूहिक सारी खिम के लागि हप्पेमी दब झापाम खोपिलुङमी झाप खोपिलुङ गिने चापाम खोपिलुङ पाया मा झापामी वार्चा गी दला मौसममी ससक पा मयाको दिङ एम मेना अभियान the success पाया को एम बाहिङ च्यानल गाचा चन्द्र आजीवन सदस्य ज्यूलाई गु एकिङ इनिलो मेनापाङा आनिम खलाबो गनिलाई। लो आनिम खला धीरेन सुस्त चा बाहिङ सचिव ज्यू ओके तर्फलाङ दाजो पर्ने गु जोङना तुना यतिङ भक्ता यतिमिय बा कोही कोही ठाउँ काम पाखी दासो गइया नाइकेति ख कचिन मूल अधि पासोमामी एम गइमी इके बाइङ च्यानल लाङ सम्प्रेषण पाएका त इके बाइङ दमी चासोब्ला आदमी कोया मेत्तिके सिसिमी मार जोङना तुना सरसल्ला गिमया चेनमया रोङमया कदिङ गई चाहिँ अब गाल्ला चाहिँ मालाथिङ मानु गई नोथाला यङसिया त इके नोथाम बेबाचा दके लागि गई क खुड्किलो माजिल तिगी आधा ग्याल दिम दिमे कतिङ गई दिल्ला आमदमी गईलाई तो तिसमी वर्ष दिन the कखे जोङनै त मा जोङ मेम पछि त के गईमी आस पाचो गईमी यति चाहिँ पाचोङ दिम दागा गु चाहिँ के बाइङ च्यानल लाङ किसो संसारभरि छरे दिम सब गई बाइङ रदु the चाहिँ एम बाइङ मुलखिम the आबद्ध दिम चङ दिम दिमयाम खण्डदी जापासम बलमी बुद्धिमी धनमी सहयोग पामया कथिङ मुर्के लो तेमा मया भरिसक्दो हप्पेमी ददबक के विचार जिल्याक हप्पेमी छलफल पाया मुलु अधि पाया कथिङ अन्तिम निचोर माराग्लु मेमदी चाहिँ हप्पेङ आबद्ध दिमया दाचोला मुगु चाहिँ। हुन्छ आनी मखला गाचा हजुरलाई। लो आनी मखला हजुर गनिलाई यो। दासो झुका।